सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे संसार में करम जो फल हूंदो आहे ऐं उनखे बणाइण जे लाइ असां जॾहिं सभु हिक ॿिए जी इज़त कंदा आहियूं, हिक ॿिए सां संस्कार सां हलंदा आहियूं, प्यार सां हलंदा आहियूं, असांजो पूरो जीवन बणिबो आहे, असांजी ज़िंदगी बणिबी आहे। इन करे हिननि संतनि महात्माउनि खे ॾिसंदासीं, एतिरी पहुच हूंदे, एतिरो हलंदे पोइ बि हिसाब सां चङो हलंदा आहिनि। नंढो हुजे, वॾो हुजे, हर हिक सां प्यार सां, मोहबत सां। इन करे हो सभु नंढे वॾे सां चङो हलंदा आहिनि। इन करे असां ॾिसंदा आहियूं त पोइ असां बि सभु हुनजी नंढा वॾा सभु केतिरी इज़त कंदा आहियूं। जेको असां नंढा वॾा सभु इन्हनि संतनि महात्माउनि जी इज़त कंदा आहियूं, जॾहिं असीं वञी रखंदा आहियूं, उनजो कारण उहे सभु सां प्यार कंदा आहिनि। इन करे असां सभु उन सां प्यार कंदा आहियूं, सभु जी इज़त कंदा आहियूं, असां सभु जी इज़त कंदा आहियूं। तंहिंजे करे असां पंहिंजे घर खे, पंहिंजे माहौल खे, पंहिंजे जीवन खे थोरो बहितर अंदाज़ सां हलायूं। असां पंहिंजा जज पाण बणिजी वञूं, पंहिंजी चङाई पाण कयूं ऐं जीअं जीअं कंदा वेंदासीं, असां सदाई सुखी, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं। इन करे असां चऊं, असां कंहिंखां लुकाए करे ग़लति कंदासीं, असां करम जे फल खां कॾहिं कुझु न लुकाईंदा आहियूं। उहो पंहिंजो कमु कंदो। तंहिंजे करे असां थोरो पाण खे संभाले हलूं, असांजो सभु कुझु संवरिजी वेंदो। सॼ जंहिं प्यार भरे मौक़े ते पाण सभु गॾु थियूं, उहो मौक़ो हक़ीक़त में असांखे सदाई सुखी, ख़ुशि ऐं इज़त भरियो रहणु सेखारे थो। असां सिर्फ़ु थोरो वॾनि जी इज़त कयूं, असांजी नंढा एतिरी इज़त कंदा, असां सदाई ख़ुशि गुज़ारींदासीं। असां नंढनि सां प्यार सां हलूं, असांखे वॾा एतिरो प्यार ॾींदा, असां जिते वेंदासीं, उते असांखे एतिरी इज़त मिलंदी, आसीस मिलंदी। असां ॾींहुं राति तरक़ी कंदासीं, अॻिते वधंदासीं, हिते बि कामयाब थींदासीं, अॻिते बि मालिक जी रहमत पाईंदासीं, सदाई सुखिया सताबा, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं। सो अॼु प्यार भरे अवसर ते उन सचे सदगुरू दर, उन ईश्वर दर इहा ई इल्तिजा अरदास ऐं वेंदी त असां हर रोज़ नेम ध्यानु उन सचे साईं जो कयूं। उनजो नेम ध्यानु कंदासीं, उन्ही जा गुण असां में ईंदा। असां छो ॿियनि जूं गिलाऊं कंदासीं त उन्हनि जा अवगुण असांजे अंदरि में अची वेंदा। असांखे पंहिंजी खोपड़ी खे, पंहिंजे दिमाग़ खे डस्टबिन नाहे बणाइणो, पर गुलदस्तो बणाइणो आहे, जंहिंमें सदाई ख़ुशबू हुजे, सदाई चङाई हुजे।